आसंता काली तू मो बजरंगी तुम बजरंग आसंता काली ठाରୁ आरंभ କରିବେ आज्ञा आसंता काली तू मो बजरंगी तुम बजरंग आसंता काली ଠାରୁ आरंभ କରିବେ आज्ञा ତ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଶଂସକ ଦର୍ଶକ ମାନଙ୍କୁ କଣ କହିବେ ପ୍ରଥମ आज मु जो टिकक खुशी पाई से सब आपण प्रत्येक दर्शक भगवान मानकर भल पाइबा आशीर्वाद आज मत आनी ये पहुंचाई पारछि आशा करी आउ किछि विपद न आसू आगु दर्शक भगवान मान एमती ढेर सारा भल भल नाटक नहीं कि आसवा विवाद खराब समय दूरे नाटक करवा कोर्ट पक्षर जितेबाला आपण को मंच चढ़ा बारण करा आपण उपस्थित होते 12 तारिख रे एवं आपण पक्षर जो रखिले पक्ष रखिले जे 2 वर्ष सेमती कौन चुक्ति है ना बा टंका जहाँ देवार दिया सरी कौन 2 वर्ष चुक्ति कर टंका फेरे वर्तमान तो आगे आमको मिली परमिशन यात्रा करने पाई बाकी आपण जो प्रश्न सब पचारे सेटा से पक्ष कम्प्लेन कर 2 वर्ष चुक्ति आम पाखे थिला एवं आम तरफ आम वकिल जी अच्छा विभू सार सी जुक्ति बाढ़ी जे सेमती किसी नथिला तेणु जेहेतु कथाटी न्यायालय विचार भितर अच्छी ताकू आउ घांटिबा अपेक्षा परमिशन मिली यात्रा करने यात्रा करदे जेहेतु न्यायालय कथाटी अच्छी विचार विचार है सत्य सत्य जना पड़ा तो कौन कहे यहाँ गोटे षड्यंत्र थिला कि पीयूष त्रिपाठी को मंच न चढ़ई दबा बा आपण वर्तमान प्रयोजक जी अच्छा संजीव पाड़ी जहाँ यात्रा सिंह बाइन किसी हैरान हरकत करने गोटे षड्यंत्र थिला कि कौन थिला कौन नहीं से कथा तो मुझे कहीपरि बास ये कहि समय खराब थिला हुए तो से समय चली जाइए पुणी भल समय आसी पुणी जे खराब समय न आसवे कथा किए कह खराब आड़ को आप कहीं जी कि से खराब काम कहीं करेंगे पुणी खराब समय आस मु जो दिन मंच चढ़ी मु कौन खराब आड़ को जाइली मु तो मो काम करने आसती किंतु ए खराब समय आसिक पहुंचला पुणी एमती खराब समय न आसो बोली दीटा पार्टी आडभांस नहीं गले बोली अभियोग आसला दीटा पार्टी आज्ञा माने गोटे पार्टी थे आ गोटे पार्टी आडभांस धरदेले देखंतु मु जोठी सूर्य मंदिर आसवा आगु जो पार्टी थी जिते सूर्य मंदिर आसिली तुलसी गणनाट्य थी सेठू आसिली सूर्य मंदिर जो मोर सूर्य मंदिर आसबार थिला सी 6 मास आगु पुणी आडभांस देते ना नहीं तो से तुलसी रे काम करने अवस्था तापर वर्ष अलग पार्टी की जीवाई अग्री बनई एग्रीमेंट करी संगे तो सेम जिनस मोर से रहीबार नहीं मो अलग संस्था को जीवार अच्छी सेमती अग्रिम आनी किंतु छाड़िलेनी जे ना आम छाड़बूनी एवं से कथा मोटा ही पहुंचीगला विवाद आगु को घनइब बोली भावुचंत ना एतिक समाधान हम आशा करी समाधान हो गले भल कहीं ढेर दिन है सब चललानी एसबू दूरे रही यात्रा करवाटा भल पीयूष बाबू ये जो आपण ये जो कोर्ट झटका लगिला मंच को आपण कटकणा लागिगला यही समय भितर आपणकर कलाकार संघ अच्छी बोली जो दाबी करुछंती कलाकार संघ आपण को किसी मानसिक स्तर रे कौन सहायता जोगेले आपण को मनोबल देइथिले किंबा मालिक संघ बोली जो अछंती संघ आपण को किसी मानसिक स्तर रे किसी आपण को सपोर्ट हाँ मो कलाकार भाई भौणी माने प्रत्येक मुहूर्त मो संगे अच्छी जो माने संघरे अच्छी जो माने संघरे नहांती समस्ते मो सहित अच्छी आ बाकी रहा मालिक संघ कथा ए कथाटी न्यायालय पहुंची जाइथिला एठी कौन संघ एठी आउ कौन कथा नथिला न्यायालय चली मकदमा किंतु संघ चाहते यार विवाद अंत घटई पारि था पुणी उड्र करते केसटी ना जेहेतु कथा जाइए न्यायालय पहुंची गलानी सेठी संघर कौन इंटरफेरेंस रहिबा कथा भी नुह तेणु न्यायालय जोटा विचार करियो सेटा ही ठीक हवा दरकार तो आपनकर आज विजय हेछि एक खुशी मुहूर्त आसी पहुंची विजय होली मुझे कहबी बास गोटे खुशी मुहूर्त आसी पहुंची आम यात्रा करवा खुशी मुहूर्त को किभली पालन करेंगे मो बापा मो माँ जो घरे थी खबर पाइली मो परिवार संगे एवं आसंता काली मोर प्रत्येक दर्शक बंधु संगे मोर दर्शक भगवान मान संगे काली देखा हम कालठू मंचस्थ हम तू मो बजरंगी बजरंगी गोटे डायलॉग आरंभ करंतु कांधरे बजरंग बाली गामुछा ना मोर राम कांधरे थिले राम राम आ हाथ बांधिले परशुराम आसंता काली पुणी रंग मारिबे ए जो तुंडी लगी आपणकर संलाप रे तुंडर तुंडी लगी खोली जाइए तो संलाप अनर्गल पुणी आसीबो आज्ञा तो कौन कहे दर्शक मन
प्रत्येक दर्शक भगवान मानक बहुत बहुत धन्यवाद आशा करी भल पाइबा आशीर्वाद मो सांगे एमती थाउ यात्रा करवा ଆପଣଙ୍କ ଯାତ୍ରା ପାର୍ଟି ଯେତେ ଦିନ ପଡ଼ିଥିଲା ଆପଣ 8 ତାରିଖରୁ ମଞ୍ଚ ଚଢ଼ି ନାହାନ୍ତି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କ ପାର୍ଟି ଲସ୍ କରୁଛି ଯୁଆଡ଼େ ଯାଇଛି କଳା ଯାତ୍ରା କମିଟି ମାନେ ପଇସା ଦେଇନାହାନ୍ତି ଆପଣଙ୍କ ପଇସା କାଟିଦେବେନି ତ ଯାତ୍ରା ପାର୍ଟି ପ୍ରଯୋଜକ ସଞ୍ଜୀବ ପାଢ଼ୀ ମୁଁ ତ 3ଟା ପେଣ୍ଡାଲ ଜମା ଯାତ୍ରା କରିଛି ତୁ ମୋ ବଜରଙ୍ଗୀ କିନ୍ତୁ ସିଂହ ବାହିନୀ ତ ରଜରୁ ଯାତ୍ରା କରିକି ଆସିଲେଣି ନା ତ ସବୁ ସେମାନଙ୍କ ଲସ୍ କରୁଥିଲେ କି ନାଇଁ ନାଇଁ ଆପଣ ଯୋଉ ଜାନୁଆରୀ 5 ତାରିଖରୁ ଚଢ଼ିଲେ ଜାନୁଆରୀ 5 ତାରିଖ ପଟୁ ଯୋଉ ସବୁ ଯାତ୍ରା କମିଟି ବୁକିଂ କଲେ ଯେ ପିୟୁଷ ଆସିବେ କିନ୍ତୁ ପିୟୁଷ ଆଉ ଚଢ଼ି ପାରିଲେ ନାହିଁ ତ ଡିସେମ୍ବର ଆଗରୁ ବି ଯୋଉ ସବୁ କ୍ୟାମ୍ପ ହେଇଥିଲା ସେଥିରେ ବି ନଥିଲେ କିନ୍ତୁ ସିଂହ ବାହିନୀ ତା ସ୍ଥାନ ତାର ଲୋକପ୍ରିୟତା ସେମିତି ବଜେଇ ରଖିଛି ଯେମିତି ସେତେବେଳେ ଚାଲିଥିଲା ଏଇ କିଛି ଦିନ ହବ ମଧ୍ୟ ସେମିତି ଚାଲିଥିଲା ଆଉ ସବୁବେଳେ ଯେ ଜୟ ହବ ଆର ବି କିଛି ମାନେ ନାହିଁ ବେଳେ ବେଳେ ପରାଜୟର ବି ସ୍ୱାଦ ଚାଖିବା ଦରକାର ଆଜି ଯଦି ଲୋକ ହେଇନାହାନ୍ତି ସେ ସ୍ୱାଦ ମଧ୍ୟ ଚାଖିବା ଦରକାର ଯୋଉଦିନ ଲୋକ ହାଉସଫୁଲ ଅଛନ୍ତି ସେ ସ୍ୱାଦ ମଧ୍ୟ ଚାଖିବା ଦରକାର ଯେହେତୁ ଏତେ ଦିନ ଘରେ ବସି ପଡ଼ିଲେ ମାଲିକ ପଇସା କାଟିଦେବେନି ତ ଆପଣଙ୍କ ପାରିଶ୍ରମିକ ଜାଣିନି ବାବୁ ସେମିତି ନୁହଁ ବାବୁ ବହୁତ ଭଲ ସେମିତି କୌଣସି କଥା ନାହିଁ ପଇସା ପାଇବେ ପଇସା ପତ୍ରଟି କୌଣସି କଥା ନାହିଁ ପ୍ରଥମେ ଖୁସି ହଉଛି ଆମେ ଯାତ୍ରା କରିବା ପଇସା କାଟିଦେବେ ବାବୁ ସେତିଆ ମଣିଷ ନୁହନ୍ତି ଯେ ବାବୁ କହୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଏଇଟା ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଗୋଟେ କରାହେଇଥିଲା ସିଂହ ବାହିନୀକି ଭାଙ୍ଗି ଦେବା ପାଇଁ ବାବୁ ଯଦି ଏକଥା କହିଥାନ୍ତି ସିଏ କଣ ଅନୁଭବ କରିଥିବେ ବୋଲି କହିଥିବେ ତେଣୁ ବାବୁ କେତେ ବଡ ମଣିଷ ତାଙ୍କର ଅଭିଜ୍ଞତା ତାଙ୍କ ସେ ସବୁକୁ ନେଇ ସେ କହିଥିବେ କିନ୍ତୁ ମୋ ବୟସ ମୋ ଅଭିଜ୍ଞତାକୁ ନେଇ ଏତେ ବଡ କଥାଟା କହିବାଟା ଭୁଲି ଯିବନି ସଞ୍ଜୀବ ପାଢ଼ୀ କହୁଛନ୍ତି ଯୋଉଠିକି ତାଙ୍କ ପାର୍ଟିରେ ଯେତେବେଳେ କାହ୍ନା ଟିକି ଅଜୁ ଆପୁ ଏମିତି 7 ଜଣ କଳାକାର ପଇସା ନେଇଛନ୍ତି ଫେରେଇ ନାହାନ୍ତି ଏକାଉଣ୍ଟରେ ବି ଫେରେଇ ନାହାନ୍ତି ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ସୂର୍ଯ୍ୟ ମନ୍ଦିର ନାଟ୍ୟ ଅନୁଷ୍ଠାନ ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେଲା କୋର୍ଟକୁ ଗଲା ଆପଣଙ୍କୁ ହଇରାଣ ହରକତ କରାଗଲା ସଞ୍ଜୀବ ପାଢ଼ୀ ସମାନ ଭାବରେ ସେଇ କଳାକାର ମାନଙ୍କୁ ଯୋଉମାନେ ସିଂହବାହିନୀ ଛାଡ଼ିକି ଏବେ ସୂର୍ଯ୍ୟ ମନ୍ଦିରରେ ଅଛନ୍ତି ବା ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଏଭଳି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେବା ଦରକାର କି ପଇସା ଫେରେଇ ନାହାନ୍ତି ଚୁକ୍ତି ଖିଲାପ ସମସ୍ତେ ମୋର କଳାକାର ଭାଇ ଭଉଣୀ ମୁଁ ତ କେବେ ଚାହିଁବିନି ଯେ ମୁଁ ଯୋଉ ପରିସ୍ଥିତିର ସାମ୍ନା କଲି ଏ ପରିସ୍ଥିତିର ସାମ୍ନା କୋଉ ବି କଳାକାର ଭାଇ ଭଉଣୀ କରନ୍ତୁ ବୋଲି ଏଇଟା ମୁଁ କେବେ ଚାହିଁବିନି ବାବୁ କଣ କରିବେ ସେ କଥା ମୁଁ ଜାଣିନି ଯଦି ମୋ ନଜରକୁ ଆସେ ମୁଁ ତ ନିହାତି ମନା କରିବି କାହିଁକି ନା ବହୁତ କଷ୍ଟସାଧ୍ୟ କାମ ଏ କୋର୍ଟ ଫୋର୍ଟ କାମ ବହୁତ କଷ୍ଟ ତ ଖଣ୍ଡଗିରି ମେଳାଟା ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ୱପ୍ନର ମେଳା ଖଣ୍ଡଗିରି ପୂର୍ବରୁ ଆପଣ ପାଇଗଲେ ଅର୍ଡର ଯେ ଆପଣ ମଞ୍ଚ ଚଢ଼ିବେ ତ ଖଣ୍ଡଗିରି ଯୋଉ ଦର୍ଶକ ଆସନ୍ତି ଖଣ୍ଡଗିରି କମିଟି ମାନଙ୍କୁ କଣ କହିବେ ଖଣ୍ଡଗିରି କମିଟି ଆମର ତ ରଘୁ ଭାଇଙ୍କ କମିଟି ଆଉ ଖଣ୍ଡଗିରିରେ ଯାତ୍ରା କରିବି ଏଇଟା ହଉଛି ମୋ ପାଇଁ ସବୁଠୁ ବଡ ଖୁସିର କଥା କାହିଁକିନା ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଭିତରେ ଥିଲି ଯାତ୍ରା କରିପାରିବି କି ନାହିଁ ଗୋଟେ ଅଫସୋସ ରହିଯାଇଥାନ୍ତା କଣ ବି କରି ହେଇଥାନ୍ତା ଯଦି ନ ବି ହେଇଥାନ୍ତା କଣ କରି ହେଇଥାନ୍ତା ତେଣୁ ଖଣ୍ଡଗିରିରେ ଯାତ୍ରା କରିବା ଏଇଟା ହଉଛି ସବୁଠୁ ବଡ ଖୁସି ମୋ ପାଇଁ ଠିକ ଅଛି ଶୁଣୁଥିଲେ ପୀୟୁଷ ତ୍ରିପାଠୀଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ଖଣ୍ଡଗିରିରେ ଯଦି ନ କରିପାରିଥାନ୍ତେ ଅଭିନୟ ତାହେଲେ ତାଙ୍କର ଇଏ ଗୋଟେ ଅଫସୋସ ରହିଥାନ୍ତା ବା କରିଥାନ୍ତେ ବା କଣ ତ ଏଇ ଯୋଉ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଭିତରେ ଆଜି ସମାଧାନ ହେଇଛି ଏବଂ କୋର୍ଟର ରାୟ ଆସିଛି ଏବଂ ସେ ଅଭିନୟ କରିବା ପାଇଁ ତାକୁ ଅନୁମତି ମିଳିଛି ସେ ଉତ୍ସବ ଯୋଉ ବିଜୟ ଉଲ୍ଲାସ ଉତ୍ସବ ସେ ଆଜି ତାଙ୍କ ପରିବାର ସହିତ ପାଳିବେ ଏବଂ ଦର୍ଶକଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଇଏ ଧନ୍ୟବାଦ ଦେଇଛନ୍ତି